नमस्कार, हैप्पी न्यू ईयर। आज 1 जनवरी है जो 2026 स्टार्ट हो चुका है। तो आप लोग कहनी कि एगो नया साल में एगो मेहरारू करती एगो शायरी बनाई तो आपे लोगन करतीन ह। अच्छा लगे तो शेयर, लाइक, कमेंट और जरूर करब। लोग कहेला नया साल में नया चीज के चाहत बा। लोग कहेला नया साल में नया चीज के चाहत बा, बाकिर हमारा तोहरे पुराना बेलन से ही राहत बा। ही उपहार स्वीकार कर ए घर के मालकिन। ही उपहार स्वीकार कर ए घर के मालकिन। तोहरे डांट में भी हमार सुख और शांति के आहट बा। अच्छा लगे तो लाइक, कमेंट और शेयर जरूर करब। और ऐसा ही छोटा छोटा शायरी आप लोग के बीच भोजपुरी में पेश करब। और फिर मिलल जाई। जय सिया राम, हैप्पी न्यू ईयर 2026 आप लोग के लिए अच्छा हो और ऐसे ही उमंग और एंजॉय करते रहें। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।